है दुनिया एक मुसाफर खाना कोई आज जावे कोई कल जावे ऐथे किसे दी नहीं ताकत फकीर ने तुला उजड़ा पक्के डेरे लावे ऐथे किसे दी नहीं जता फकीर ने तुला उजड़ा पक्के डेरे लावे ते जिक्रे खुदा करे तो जिक्रे मुस्तफा न करे बिज़िक्रे खुदा करे तो जिक्रे पंज तन पाक दा ना करे बिज़िक्रे खुदा करे तो जिक्रे अहले बैत दा ओ ना करे वो जबान खुदा ना करे बिजदा पंज तन नाल ओ प्यार नहीं ओ दे कलमे ते इतबार नहीं दरहे पंज तन दे मंगते दरे पंज तन दे मंगते ए दरे पंज तन दे मंगते ए सुल्तान ते वली ने ओ जिन्ना खा दे तेरे टुकड़े वो कर दे अली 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 ने मैं मरीद हाँ अलीदा मेरा पेशवा अली ए मेरे पीर दा सवाली ए दुनिया दा हर वली ए सड़ा ते पीर अली ए पाक नबी दा अवीर अली ए असी मरीद हां अली दे साडा पेशवा अली ए मेरे पीर दा ऐसवाली दुनिया दा हर वली ए मुन पता है अली हो भी किसे नू मन लिए अली बन के ते कोई वहाय ते सही होए क
کعبے دے وچ پیدا شہادت مسجد وچ پائے تے سہی او بدرو نین جتے جڑا درے حیب نو کوئی الائے تے سہی جتے مل دلال حسن حسین ورگے او نانے دا دین بچائے تے سہی پیدا ہو کے اللہ دے گھر وچ علی اللہ دا گھر آباد کیتا لکھاں مشکلاں گھیریاں وچوں میرے پیر علی نے آن آزاد کیتا او یاد کرنا علی نو شرک نہیں ہوں میرے نبی نے علی نو یاد کیتا او جنے علی دے نال اے بغض رکھیا انہیں اپنا آپ ہی تباہ برباد کیتا حسین نو مراج ہویا چار چواری پہلا مراج سی گودی ماں دی او دوجا نانے دی سواری تیجا مراج ایک خنجر دے او جتے سید نماز گزاری چوتھا مراج دن جمعہ دا دس محرم دی اٹھارہ جیٹھ دی او چوتھا مراج سی وچ کربلا دے او نو گنے دے دی اتے وجتے قرآن پڑھیا کاری ویکھیا حلقت ساری سڈا تے او پیر علی او پاک نبی دا او ویر علی